आज काकरो घर छट्ठी वट्ठी नहीं होत का गा? काबर गा? अरे चाय पिए के मन लगत। अरे वाह, जय राम गा काका। जय राम, जय राम। कहाँ जात हस? रुक तो गा, रुक तो गा। वो ताम्रकार कृषि केंद्र गे रहेंव दवाई ले बर। अच्छा, अच्छा। बहुत मस्त हे लइका मन हा। कैसे मस्त हे लइका मन? हाँ, का दवाई देना हे बाबा तोला गा? वो धान में कीरा लग गे हे, तना छेदक गा। हाँ, हाँ। ओकरे दवाई देना। भैया, ये दवाई दे गा, तना छेदक बर, वो पिंवरा पिंवरा थोरे तो रहे हे। हाँ, पीला पीला होवत हे। होवत ना? हाँ। हाँ, वो पिंवरा होत तेकरो बर दवाई दे ला। ओ हा, ए तना छेदक मारी। हाँ। ये तो बीमारी करे। अच्छा। हाँ। तो बिल्कुल साफ हो जाही कीरा हा? साफ हो जाही, दवाई अगर काम नहीं करही, तोर पैसा वापस कर दूं मैं। हाँ, तो उधारी लिख दे रहा। हाँ। काम करही तो देहूँ। हाँ, काम करही तो देबे, हाँ। नहीं करही ना, तोर पैसा वापस। हाँ, तो बेईमानी नहीं करो, जो तोरे दवाई काम कर दिस ना, हाँ। बिल्कुल पैसा ओके होही। हाँ, बिल्कुल, टेंशन फ्री रहते हैं। हाँ। हाँ। ले जात हूँ। हाँ, नहीं, नहीं, बैठ ना गा, चाय पी के जाबे। हाँ, ले, ठीक। हाँ। अरे, गिराहिक मन ला चाय पियाथे भाई। अच्छा? हाँ। हाँ, बताओ भैया। तुम्हर दुकान ह भारी चर्चा में हे भाई। काय चर्चा में गा? अरे, तुम्हर दुकान के सब भारी चर्चा करत हे। अच्छा। त जी। अच्छा, त का दवाई दे दंव दाऊ जी? नहीं, मैं दवाई ले बर नहीं आया। हाँ, त कैसे आहत त गा? दवाई ले बर नहीं आहत त? चाय पिए बर आए हूँ। अउ चल जल्दी पानी भर के नोनी, वो सगा मन बैठे देखत। चल त। ए, रुक तो गा। रह जा, मैं जल्दी में, हाँ। अरे रुक ना गा। हाँ ले, जल्दी बता। भारी ते झूठ बोलथस गा। का मैं झूठ बोले हंव? वाह, ताम्रकार कृषि केंद्र वाले हा चाय पियाथे केहे, अउ महूं त गे रहेंव, मोला त नहीं पीस चाय। अच्छा, त का ले बर गे रहे उहाँ? कुछु ले बर नहीं गे रहेंव, चाय पिए के सुर लगिस त चाय पिए बर गे रहेंव। अबे साले। ऐसे काम कर, ओकर घर छट्ठी होवत हे, कोतवाल कर हांक बरवा दे, सब बस्ती भर जाही चाय पिए बर, तेरे कहाँ के। अरे रुक तो गा, अरे तोला भर पीस चाय, अउ मोला काबर नहीं पीस? अरे ये तो बता दे कम से कम। का हे, मैं ओकर पुराना गिराहिक हंव। अच्छा। हरदम लेन देन चलत रथे। अच्छा। त मोला चाय पिया देथे, अरे नाश्ता घला करा दिही, ओकर का धरे जी। अउ तैं ह नवा नवा गे हस ना, कभू जान न पहिचान, कइसे तोला चाय पिया दिही? अरे तहूँ वइसने पहिचान बन, हरदम लेन देन कर, तहन फेर तहूँ बन गेस वइसने, काबर नहीं पियाही चाय जी? अउ तैं अचानक चल दे चाय पिया। तमाशा करत हस। ये बात भी सही है। कहानी अभी खत्म नहीं हुआ है, अभी तो बहुत कुछ देखना बाकी है, तो देखते रहो अपने सीजी शो।